శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. గణనాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణస్పత ఆనశృण्वन्नोतिभिस्सेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः तुष्टुवागुंसस्तनूभिः यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रभाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. त्वं साक्षात् आत्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोतरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात्. सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सु वरों. गणादि एं पूर्वमुच्चार्य वर्णादि एं तदनन्तरम् अनुस्वारः परधरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम्. एतत्तवमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादस्सन्धानम् सगुंहिता सन्धिः. सैषा गणेशभिद्या गणकऋषिः निःसृत्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओं गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं
रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषगध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तपाशुतं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च शिष्ठ्यासो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवदुताय वरदमूर्तये नमः। धनपतये नमः धनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रबध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्देः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् तत्पराय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णसङ्कृष्टाय धीमहि तन्नो नारदीगुम्ह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेवेश विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ।
सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवम् विश्वन्नारायणं देवमक्षरं परमं पदम् विश्वतः परमान्नित्यं विश्वन्नारायणं हरिम् विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति अधिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महात्मेयं विश्वात्मानं नारायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरो ध्यानं नारायणः परः यस्य किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविगुं समुद्रेऽन्तं विश्वशम्भुवम् पद्मघोषप्रदेशायुधं हृदयं चाप्यलोमहम् अघोरिष्यावितस्यान्तेनाभ्यामुपरि तिष्ठते ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महते सन्ततगुं शराविश्वनं भक्त्याघोषसन्निभम् अस्यान्ते सुजनगुं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् अस्य मध्ये महानग्निर्विश्वार्थिर्विश्वतोमुखः स्वोग्रभग्वदन् तिष्ठन्नाहारमजरः कविः हिर्योर्धमदशाहीरश्मयस्तस्य सन्तता तन्धापयतिस्वं देहमापादधरमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा अणियोर्ध्वा व्यवस्थितः नीरतो यदमध्यस्था विद्युल्लेखे भुवाश्वरः नेवार्षूगवत्तन्वे भीतापाः स्वत्यणोपमा तस्या आशिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिव स हरिसेन्द्रसोक्षर परमेश्वरान् हृदकं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णमङ्गलम् ऊर्ध्वरेदम्बरोभाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ जातवेदसे सुनवामसो मम राधीयतो नितः दिवेदः तनः परिषदु दुर्गाणि विश्वानावे वसन्तम् दलिताध्यग्ने तामग्निवर्णाम् तमसा ज्वलन्तीम् वैरोचनीम् कर्मबलिष्ठाम् दुर्गाम् देवीं शरणमहम् प्रपद्ये सुतये नमः अग्ने त्वम् बालयानभ्यो अस्मान् स्वस्ति वे दुर्गाणि विश्वा ओश्च पृथिवी बहुलानुर्वे भवादोकायतनयाय धियो ऐश्वानिनो दुर्गः जातवेदस्मिन् धन्ननावादुरितादिवर्षे अग्ने त्रिपन्मनसा गृणाणो अस्माकं बाध्यविदातनूनाम् हृतराजतकं सहमानमुग्रमग्निगुं हुवे ममरमाच्चतस्तात् सरः परिषदु दुर्गाणि विश्वासामद्देवो दुरिताध्यग्निः रत्नोशिखमीढ्योत्परेषु धनाद्वहोधानव्यच्चतस्ते पाञ्चाग्नेर्धनमं विप्रयस्वास्मभ्यं दशोभगमाय तस्मा ओभिर्दष्टमहिषोनिषिक्तं तवेन्द्रविष्णोरणसञ्चरेम आगस्य पृष्ठमपि सम्प्रसादो वैष्णवें लोकहिमादयन्ताम् आत्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ मेधा देवी दुषमाणा नाघात् दुष्वाची भद्रा सुमनस्य माना त्वया दुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहत्वधेम विदते सुवीराः त्वया दुष्टऋषर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रेरुदत्वया त्वया दुष्टश्चित्रं विन्दते वसुसानोऽसद्रविणो न मेदे मेधां महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना भुवा दत्तां पुष्करस्रजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जन्मनः दैवीं मेधा सरस्वती सामा मेधा सुरभिर्षुता ओमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगतीतगम्याम् ऊर्ध्वस्वदेवयसा बिन्वमाना सा मां मेधासु प्रदैकाजुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजा मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो व्राजो ददातु हंसहंसाय विद्महे परमहंसाय धीमहि
तन्नो हंस प्रचोदयात् कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानसो हरेण नागं निहितं गुहायां बिभ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनित्यतार्था सन्न्यासयोगाद्यतयः शुद्धतत्त्वाः हे ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे अहरं विभावं परमेश्वबोधं यत्पुण्डरीकं पुरमद्यसग्रस्तम् तत्रापि दग्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपादितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः अस्य प्रकृतिलीनस्य परस्य महेश्वरः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यभूतो देशभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदधे नमः कादेशस्य पदमा शिवं बभूवधे धनुः विवासरव्यायातपदयानो रुद्रमृणय कादे रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तनुभाषन्तमया गिरिशन्तापिताकशी रामिषं गिरिशन्तहस्ते विभर्चस्तवे शिवां गिरिधरां गुरुमाहिगुंसे पुरुषं जगते इवेण वचसाद्भागिरिसाच्छावतामसि यथा नः सर्वमिज्जगते यक्ष्मकुं सुमनासत् अद्य मोचतति भक्ता प्रथमो देव्यो विजये अयीगुच्च सर्वान् जम्बयन् सर्वाच्चयानु धान्या अतो यस्थाम्रो अरुणवभ्रुसु मङ्गलः एषेमागुं रुद्राभितो दिक्षु श्रुता सहस्रतो वैशाखं हीडहिमहे असौव्यो वदर्पधनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्नुदहार्यः उदैनं विश्वाभूतानि दृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राच्छाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं देभ्यो करन्नमः प्रपञ्चदन्वनस्तमुपयोराग्निर्ज आस्तते हस्तैषवः पराधा भगवो अवदत्यनुस्वहं सहस्राक्षसते सुते हेन कल्याणामुकाशमो न सुमना भव यज्जिन्दनर्कवर्धिनो विशल्यो बाणवागं हुत अनेसन्नस्ते शुभापुरस्य निषङ्गतिः यादेहे धर्मे कृष्णमहस्ते बभूव धेतुः तयास्मान् विश्वधस्त्वमक्ष्मया परिभुजा नमस्ते स्वायुधाया नादताय कृष्णवेः उभाभ्यामुदधे नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतुरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यजुस्तभारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च मधुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेभ्यो नमस्ताराय नमः भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कोल्याय च नमः भार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः शक्याय च वेन्याय च नमः सिकथ्याय च प्रवाह्याय च ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकविबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नुगामश्च मे गामश्च मे सोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे प्रेमश्च मे धनुश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे त्यात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे श्रीरं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुध्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सूषा च मे सुदिनं च मे ॐ योपां
पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति आयुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असो वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति ओमुष्यतपदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वामुष्यतपदायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वापामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमसायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वापामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति अपर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योऽप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय प्रसंयधायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय पश्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं गम्यतां देवनारायणि नमोऽस्तुते सर्वबन्धुमात्राणि महाराष्ट्राणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्तदा ईश्वरः अवरामसहस्राणि विलम्बे हर्निशम्मयः वासोजिमिति मामत्वा समस्तदा ईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षः ईश्वरः हरि ओं दत्तं श्रीसाईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरि
गजानना गजानना
शिवा चंद्रशेखर शंकरा सदा शिवा चंद्रशेखर शंकरा सदा शिवा चंद्रशेखर शंकरा सदा शिवा चंद्रशेखर चंद्रशेखर साई शंकर शेखरा साई शंकर शंकरा सदा शिवा चंद्रशेखर शंकरा सदा शिवा चंद्रशेखर यदुनंदा आनंदानंद गोपाला
दाता सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु बोल मन सत्य साई बोल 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 मन में प्रेम का अमर किशोर मन में प्रेम का अमर किशोर सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु सतनाम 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 बोल सतनाम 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 बोल वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय जय कृष्णा की जय जय कन्हैया की जय जय मोर मुकुट बंसी वाले की जय जय
मुकुट बंसी वाले की जय। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, नारायण हरि गोविंद जय जय, कृष्ण की जय जय कन्हैया की जय जय, कृष्ण की जय जय कन्हैया की जय जय, मोर मुकुट बंसी वाले की जय जय, मोर मुकुट बंसी वाले की जय जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नारायण वासुदेव। जय जय नारायण,
हर शिव शंकर भोलेनाथ शिरडी पुरी परसाईनाथ हर शिव शंकर भोलेनाथ शिरडी पुरी परसाईनाथ हर शिव शंकर भोलेनाथ शिरडी पुरी परसाईनाथ शंकर भोलेनाथ शिरडी पुरी परसाईनाथ राम गोविंद नारायण राम गोविंद नारायण धीर शूर हनुमान की जय धीर धीर शूर हनुमान की जय धीर धीर शूर हनुमान की जय धीर धीर शूर हनुमान की जय पवन पुत्र आंजनेय हनुमान की जय पवन पुत्र आंजनेय हनुमान की जय धीर धीर शूर हनुमान की जय धीर धीर शूर हनुमान की जय राम नाम
हनुमान की जय। हनुमान बोलो जय सीताराम बोलो जय राधे श्याम। हनुमान बोलो जय सीताराम बोलो जय राधे श्याम। जय सीताराम बोलो जय राधे श्याम। जय सीताराम बोलो जय राधे श्याम। जय सीताराम बोलो जय राधे सीताराम बोलो जय राधे शांति शांति समस्त समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु ॐ